would like to, within the 11 rounds, we want to put all the sponsors to participate in the Havan. Good job, good job. Om Namo Bhagavate Raya, Om Namaste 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 Swaha. Shivam Bhuvadeno, Shivacharyaya, Kalyano, Gramaya Swaha. Yavishantaste, Areshi, Abapagashne, Tayamastarvashtamayani Shantarikashi Swaha. Yavishantaste, Shivagirtram, Mahimse, Puranja Swaha. Shivena Satma, Vijachalam, Sita, Sam, Jagadaksham, Swaha. Namaste Aspadhyayanaantaya Vishnuve Bhagyam Deva Bhagyam Tadapane Swaha Paridekapalo Hikraswana Krishnaha Adhoye Siddhare Asvanidera Swaha Rohindavahave Sirajye Shantapraye Namo Namo Kepya Harideshe Yapalodamalaye Namo Namo Kasindavaye Vishivade Vishinampalaye Namo Namo Vajjaye Vyade Nanapalaye Namo Namo Harikechayo Pavitne Pustanapalaye Namo Namo Bhase Jigarampalaye Namo Namo Raya Dame Kretyanapalaye Namo Namo Sudaya Hadyaya Narampalaye Namo Namo Rohidaya Stapalaye Rakshanapalaye Namo Namo Mantune Bhaljaya Rakshanapalaye Namo Namo Bhavantaye Bhajya Sadayo Shridampalaye Namo Namo Uchet Bhulaya Kritaye Vadirampalaye Namo Namo Krishnavillaya Lamale Nampalaye Namo Swaha Namo Sahavaya Vyadhirab Vyadhirinampalaye Namo Namo Kruphaye Venkine Sthelarampalaye Namo Namo Shangire Shidhamate Paskarampalaye Namo Namo Vajjane Pavitare Stayurampalaye Namo Namo Jerve Prijayaranyanampalaye Namo Namo Sukam Palaye Namo Namo Shivakihore Tanjara Kipparindanampalaye Namo Namo Shnesne Grisharai Prinjanampalaye Namo Namo Ishwakhyadhan Namo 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 Vare Namo Namo Aichakhyore Namo Namo Sikhyore Namo Namo Asine Krisyane Namo Namo Smamadhyora Namo Namo Chakhyore Namo Sahagya Sahavali Namo Namo Shreyabhyo Smamadhyora Namo Swaha Magyajhe Gyajhe Namo Namo Gyajhe Namo Namo Utsebhyo Utsebhyo Namo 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 Bhavaya Chandraya Namo Shakaya Namo Namo Nilagrivaaya Chandraya Namo Kamadine Kesaya Namo Sahasraya Namo Namo Viraya Namo Viktaya Namo Vinamaya Yeshware Namo Swaya Namo Samadhurage Namo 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 Namo
शीलाय नमः शीघ्राय वीर्याय नमः ऊर्जाय सूर्याय नमः स्रोत्स्याय दीप्याय स्वाहा नमो ज्येष्ठाय नमः पूर्वजाय वरदाय नमो मध्यमाय प्रथमाय नमो द्वितीयाय बुद्धियाय नमः सौभ्याय प्रसव्याय नमो याव्याय क्षेम्याय नमो वर्याय कल्याय नमः स्वाध्याय साध्याय नमो ज्ञाय दक्षाय नमः शिवाय प्रतिष्ठाय नमः अंशेनाय जासुराय नमः सोराय परितरे नमः वर्मणे नमः रुद्रे नमः विवे वज्रे नमः श्रुताय च श्रुतसेनाय च स्वाहा दुर्गाय ज्ञाय नमः धृतवे प्रभुदाय नमो दुराय प्रभुदाय नमः शिवे नमः नमस्ते वेदाय नमः स्वाहाय च धर्मणे नमः सत्याय नमः आर्याय नमः सोर्याय त्याय नमो नाध्याय वेदाय नमः उपाय त्याय नमः श्याय श्याय नमो ज्ञाय विद्याय नमः ईर्याय त्याय नमो आज्ञाय देश्याय नमो वात्याय वात्वाय स्वाहा नमः सोमाय रुद्राय नमः साराय नाराय नमः शिवाय नमः नमः देवाय नमः देवाय देवाय नमः देवाय नमः प्रेभ्यो नमस्काराय नमः शंभवे प्रियो भवे नमः शंकराय नमः शिवाय शिवराय नमः देव्याय भूयाय नमः पार्याय वार्याय नमः प्रधानाय छोराय नमः दात्याय साध्याय नमः षष्ठ्याय देव्याय नमः सत्याय पार्याय स्वाहा नमः हिरण्याय प्रभुजाय नमः योगिसाय क्षेराय नमः वदने सुस्ते नमः घोषाय विषयाय नमः तुल्याय देव्याय नमः कार्याय नमः देशाय नमः देवाय नमः पारं सत्याय तस्याय नमः सत्याय नमः लोक्याय नमः ऊर्जाय सूर्याय नमः प्रज्ञाय नमः सत्याय नमः भगवानाय नमः कृते पुण्ये नमो कृते देवाय नमः योगमार्ग विनये योगमार्ग विपत्ते योगमार्ग साबे रतस्पते दैवन्ये लोहिता वेदां प्रजानां वेदां प्रसोदां पादे पादोहे सायिन्द्रनामवत्सा धारे शिवाद्रो शिवं स्वाहेति स्वार्गस्य देवयानां जीवसे स्वाहा तुमागं प्रदाय वसे वसे खेतीराय उपरामहे मजं सुसत्पुरे ग्रामे अपिनाद स्वाहा दानाय लोकाय खेतीराय उपसादेवते तस्यो सर्वदाय देवताय स्वामदं प्रपुणी मानो भातो मानो भगवानो क्षुत भगवानो क्षम मानो ये पितरम्मोद मातरं प्रियामान स्तवोत्रे स्वाहा मानस्तोके त्रये मानानि शमानो गोष्मानो शेनवीरः वेदात्मानो रुद्रभावतो से विष्णुतो नमस्ते स्वाहा नाराते भोगनमोहिने हेतिराय नमस्ते स्तु
आदित्यात्मने श्रीरुद्राय इदं मम नमः पार्वतीपदये समस्त पापक्षयकरः वृषभवाहनाधिरूढः पाण्डवप्रियः श्री गोकुलानन्दन सहस्र वैभव सागरे कलरप्रियः श्रीरुद्रप्रियः श्रीरुद्रप्रियतामे हे विनाकपाणे हर हर हे चंद्रशेखर हे दुर्धर हे आनंदरांडवप्रिय हे महाराज राजा हे समस्त जन रक्षक हे सकल कार्य जयप्रदा Just speaks. I am here. Again, good morning. On behalf of our temple management, I just want to thank you all the sponsors. Still we are doing for the sponsors. And we will be looking for more sponsors right now. As you know that the puja we are doing today, the Havan, after giving any dana, it will be the Mahapunya for you. So this is the time to give dana. Any donation to the temple will be a Mahapunya for you. So I'll be requesting each and every person, please make sure we have a table and chair in the front for donation. To please have this Mahapunya to give any donation to the temple today. After this Havan, we will be actually now doing the Havan for the sponsors. So if you have missed any sponsors, please let us go talk to us. We will be make arrangements so that you will be getting. Dr. Sharma, please go. Now they are doing it right now. Yes. Hey, Sundarji, can you take Dr. Sharma? Here. Single person. Sponsor, single person. Yes. Single person sponsor. Sponsors. Yes, please take them. Sharma ji. We want to see this. One. Single person sponsor. Yeah, please. We'll be doing all the sponsors. If you have missed any sponsor, please let us know so that we will be able to accommodate all the sponsors for Havan. One person, if you are sponsoring one person. And again, we are still, if I'm not sponsored, we are still opening for sponsorship. If you have not done it, still this is the time, and this is the Mahapunya you will be getting today. After Havan, you will be donating anything to the temple. Thank you all for all your help and donations. When they recite Swaha, we will offer the ahutis to the Havan. Sponsors, please listen. Attention. No talking. Silence. Om Shanti Shanti Shanti. For the sponsors, when they recite Swaha, we will offer the ahutis to the Havan.
कृष्ण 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 ओम नमो भगवते रुद्राय ओम नमस्ते रुद्रमन्यवहुतो ऋषभे नमः नमस्ते स्तुतन्वने बाहुभ्यां उदये नमः स्वाहा या दैवशिवतमा शिवं बभूवदे धनो शिवाशरभ्यागातपदजानो रुद्रमणे स्वाहा रुद्रशिवा धनो रघोराभाप्रकाशिनी हिराणस्तनवागन्धमया गिरिभन्दाभिजागरी स्वाहा कृष्णन्दास्तेव भरगुत्तरे शिवाङ्गिरित्तदाङ्कुरमाणिकुं चे पुरुषं जगत् स्वाहा वटसात् प्राग्निधाच्च वदामसि यथा नः सर्वविद्यगतलक्ष्मकं सुमना सत्स्वाहा भक्तात्मकर्मोदेभ्यो भुजग अधीवत्य सर्वा यं भजन् सर्वाश्च धान्य स्वाहा ये देवागुं रुद्राभिदो दिक्षुष्टुधा साक्षतो वै खागुं हेडयीमहे स्वाहा असौजो वसत्तनिकग्रीवो विलब्धः उदयन् गोपालशन्नदशन्नदहार्यः पुष्पाभूतानसदष्टोमृडयातिन स्वाहा नमोऽस्तु नीलग्रीवायतः साक्षात् गृहे अघोरे अस्य सर्वानो हन्तेभ्यो नमः स्वाहा त्रिमन्मनस्को भयो रात्रिरोग्यां याश्चदेव सैगवपराधाभगवो स्वाहा तरुन्दहस्राकृते धीर्यजानां मुखाधिको न स्वमनः स्वाहा विद्यधनकवर्जिनो विहर्यो मानवाकुमुदा नेकर्णस्येरवाहुरस्य स्वाहा आदे धर्मे विष्टमास्ते बभूव देवस्मो तया अस्मान् विश्वदस्मरिभुर स्वाहा कृष्णवे भाभ्यावदे नमो बाहुभ्यां तवदन्मने स्वाहा परिदेधन्मनो नीतिरस्मान् प्रणक्तु विश्वतः अघोरजिदुष्प्रवारे अस्मन् அங்க வந்து ஒரு கேமரா போட முடியாது ஒண்ணே ஒண்ணு அந்த சிவன் கிட்ட இருக்குல்ல ஃபயர் இல்ல பண்ண ஃபயர்லெஸ்ல பண்ணி பார்த்தாங்க கிளாசிக் பக்காவா இருக்கு எங்கடா போய் பாருங்க டிவில One more insect. बलदे नमो नमः उच्चैर्घोषायाकृं दलदेवतीनां बलदे नमो नमः कृत्स्रवीताय धावते सत्त्वनां बलदे नमः स्वाहा सहमानादिन्याथिनां याथिनीनां बलदे नमो नमः कृपायनिषज्ञे सेनानां बलदे नमो नमो निषज्ञे बलदे नमो नमो वञ्चदे सारुणां बलदे नमो नमो निजेतवे बलिधराय ज्ञानां बलदे नमो नमः श्रीकाविष्णोविघागुं सद्यो तदां बलदे नमो नमो व्याधिनीभ्यो विद्यन्ते भ्यस्तवो नमो नमो गणाभ्यस्तवो मलेभ्यस्तवो नमो नमो वृक्षेभ्यो वृक्षवलेभ्यस्तवो नमो धारेभ्यो नागवलेभ्यस्तवो नमो नमो गणेभ्यो गणेभ्यस्तवो नमो नमो युगेभ्यस्तवो नमो नमो महद्धाचुल्लनेभ्यस्तवो नमो नमो सिद्ध्यो रथेभ्यस्तवो नमो नमो रथेभ्यो नमोभ्यस्तवो नमो नमो सेनाभ्यस्तवो नमो नमः चतुर्भ्यस्तङ्गेभ्यस्तवो नमो नमस्तभ्यो लयाभ्यस्तवो नमो नमः कुलाले कर्माले भ्यस्तवो नमो नमः पुण्यष्टे नमस्कारवाय भगवते नमो नीलग्रीवाय जगन्नाथ नमस्कवर्ते जव्यप्तगेधार नमस्तास्राक्षाय जगदधर्मे नमो वीराय देववदे नमो कृष्वाय नमः नमो राधे वर्षीयसे नमो वृद्धाय संवृद्धने नमो अखिलाय प्रसमाय नमः आधवेदाय नमः दीप्याय नमो ऊर्ण्याय स्वन्याय नमः श्रोतस्याय दीप्याय स्वाहा नमो ज्येष्ठाय जगन्नाथ नमः पूर्वजाय वरदाय नमो मध्यमाय भगवताय नमो कन्याय भवत्याय नमः लोक्याय पुरुषर्याय नमो याज्ञाय क्षेम्याय नमो वर्याय कल्याय नमः लोक्याय भाग्याय नमो वन्याय भक्त्याय नमः स्वाय प्रदक्षिणाय नमः आधुरेणाय जातुरथाय नमः शूराय जावविन्दने नमो वर्षणे जवरुते नमो विद्मे जगवने नमः सुधाय सुधेनाय स्वाहा दुःख
ख्यालजाहरण्याय नमो धर्मये प्रभुधाय नमो दूताय प्रहिताय नमो निहंगे नमस्ते क्षेत्रवेदाय नमस्वार्थाय सत्याय सत्याय नमः काट्याय जनित्याय नमः सूर्याय सत्याय नमो नाट्याय वैसंधाय नमः गोप्याय जावक्याय नमः वृष्याय जावक्याय नमो मिथ्याय मिथ्याय नमः इंद्रियाय जावक्याय नमो भात्याय जनेश्वर्याय नमो वास्तव्याय नमस्तुभाय स्वाहा नमोवाय रुद्राय नमस्ताय नारायणाय नमः शंकराय भगवते नमो उग्राय भीमाय नमो पदाय नमो हृदय हनीयते नमो वृक्षे भ्रोदिके नमस्ताराय नमः शंभवे नमः शंकराय नमः शिवाय नमः कूल्याय नमः पाद्याय पाद्याय नमः प्रधरणाय उत्तरणाय नमः राज्याय नमः सत्याय धैर्याय नमः जगत्याय नाट्याय स्वाहा नमः यज्ञाय प्रवत्याय नमः कुंभ्याय क्षयनाय नमः कवर्जने नमस्ते नमः गोत्याय काट्याय कोलेक्ताय नमो कलियाय नमस्त्याय नमः पांसव्याय रस्याय नमः सत्याय रस्याय नमो लोक्याय नमः ऊर्जाय सूर्याय नमः पन्याय नमः नमो भगवानाय जाविघ्नदे नमः कृते प्रकृते नमो हक्किरे देवानागोहदे नमो विक्षेणगे नमो विन्मत्ये नमः हरे हरे स्वाहा श्रावे अंधस्मरे नृतनीलोहिता एधां पुरुषाणां एधां पशूनां माभेर्मा रोमो एधां किञ्जनाम स्वाहा शिवा स्वाहा भेषणी शिवा रुद्रस्य भेषणी दयानो मृतदीपसे स्वाहा मां मृत्याय धमसे वर्धे कृतेनाय प्रभरामहे मलिं जहानस्मरद्रवे कृतपुरे विष्णुपुत्रज्ञामे अस्कन्दनादुरग् स्वाहा कृतेनाय नमसामधेमदे यक्षञ्जनोत्तमराये विराजदस्याप्रवर्धप्रणीतौ स्वाहा मानो अर्भगं मानवक्षन्दमानवक्षितं मानवदे पितरमोदमातरं प्रजामानस्तर्वोच्चरे स्वाहा मानस्तोकेन एमान आयुष्मानो गोषमानो स्वेद्वेषः मानो दत्तभावितो विष्णुन्दो नमसामधेमदे स्वाहा गोब्धमदपूर्षज्ञे क्षयद्वीराय सुप्नमस्मे देवस्तु रक्षाय मातृदेवस्तु ध्याय स्वाहा मीठानो भगवत्प्रादीनामुखाग्रे स्वाहा भूम्याः तेषां सहस्रयोजने वधन्वार्धन्वति स्वाहा अस्मिन् महत्यर्धवे अन्तरिक्षे भवाधि तेषां सहस्रयोजने वधन्वार्धन्वति स्वाहा ग्रीवाश्रीगन्धाः सर्वाधः कमादराः तेषां सहस्रयोजने वधन्वार्धन्वति स्वाहा श्रीगंधारिवगुं रुद्रावश्रुताः तेषां सहस्रयोजने वधन्वार्धन्वति स्वाहा वेदस्पिञ्जराणीरग्रीवाविरोहिताः तेषां सहस्रयोजने वधन्वार्धन्वति स्वाहा प्रियकारकवर्जिनः तेषां सहस्रयोजने वधन्वार्धन्वति स्वाहा निर्विघ्नदिवाद्यैर्विभोजनान् तेषां सहस्रयोजने वधन्वार्धन्वति स्वाहा क्षयैर्विदायद्विगः तेषां सहस्रयोजने वधन्वार्धन्वति स्वाहा स्थाने प्रजरन्तसुगावन्दोलजङ्गिणः तेषां सहस्रयोजने वधन्वार्धन्वति स्वाहा सत्तुरुद्राविदस्थे तेषां सहस्रयोजने वधन्वार्धन्वति स्वाहा येभ्यो ये पृथिव्यान्येहां नरकमस्ते गोदरसादि यद्दक्षिणादप्रदीनेन्द्रोदीनेन्द्रोद्धास्ते येन्द्रेन्द्रस्वामिस्तरोन्ते गोर्भेदनां स्वाहा येभ्यो ये परीक्षेहां गोदरप्रादि यद्दक्षिणादि नमस्ते श्री रुद्राय नमः ऊर्च मे सोमदाय मे परश्च मे रसश्च मे घृतञ्च मे मधुर मे सग्रश्च मे सवेदश्च मे
औक्षज्यमे नष्टमे नाष्टमे भक्तजमे भक्तजमे भुजमे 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 होयतमे भोसमे भवसमे कृष्णमे गोयवास्मे नित्रे कृष्णे वेदत्रे वास्मे नाथास्मे यास्मे मुद्दास्मे खल्वास्मे गोधूमास्मे मधुरास्मे इंद्रस्मे नष्टमे श्यामगास्मे निवारास्मे स्वाहा Sponsors, repeat. Adityatmane Shri Rudraya Idam Namama Har Namah Parvate Padale. Thank you very much for your support. Let's slowly get better. The next round sponsors. No hurry, everyone get opportunity to have for the sponsors. So we try to accommodate on each round. We have 7 more rounds, 6 more rounds. So please take it. ओम मणिन तुरीय कृत दिव्य मंगल सपर्याजपयागार्घ्य प्रदानेन भगवान् सर्वदेवात्मकः कलिमलावहरः शङ्करार्चेन निपुणः शङ्कराभ्य प्रियः सुसाङ्गे कृतजटाभरणः सार्थूलधर्मवादप्रियः शैलाधिवासः शङ्कराभरणप्रियः श्रीशङ्कररुद्र प्रेयतामे हे विरूपाक्ष हे विनायकपाणि हे कीर्तिवास हे स्थूलपाणि ओम शीघ्रविठोल हे सारंगधनुसुते हे शङ्कररुद्र हे सकलकार्य जयप्रदा दया करो भगवान शंकर दया करो भगवान दया करो भगवान शंकर दया करो भगवान बोलो दया करो भगवान शंकर दया करो भगवान दया करो शंकर दया करो भगवान त्रिशूलधारी त्रिशूलधारी गंगाधारी जटाधरा गंगाधारी जटाधरा त्रिनेत्रधारी त्रिशूलधारी गंगाधारी जटाधरा गंगाधारी जटाधरा दया करो भगवान शंकर दया करो भगवान everybody दया करो भगवान शंकर दया करो भगवान दया करो भगवान शंकर दया करो भगवान शंकर भगवान की Har Namah Parvati Padale. Sponsors, when you heard Swaha, you need to offer the ahutis to the one. Om Namo Bhagavate Rudraya. Om Namaste Rudramangamako Rikashave Namaha. Namaste Stuthanmane Bahubhyam Utate Namah Swaha. Ya Daisha Shivatama Shivam Bhavomate Dano Shivasharadya Yata Matayano Rudramane Swaha. Ya Te Rudra Shivatano Rukhoda Bhavakashini Tayanastano Vachantama Yagrishan Prabhita Krishi Swaha. Ya Visham Girishan Dahaste Uvarshastave Shivangir Tarangulamahikam Se Purushan Jagat Swaha. शिवे नवतसात् क्वाग्निशाच्छामदामसि यथा न सर्वविजयं लक्ष्मणं सुमनः सत्स्वाहा अर्धबोधति भक्ता प्रथमो नीत्याभिषेक हरेन्द्र चतुर्वाहान् कल्पयन् सर्व यातु धान्यः स्वाहा असौ यस्ताम्रो अरुणोतो भद्रस्व मङ्गलः ये चैमागुं रुद्राभितो दिक्षुश्रिताः सहस्रशो वै शाग्नेन एमहे स्वाहा असव्यो वसत्पतिनीलग्ने भौविलोहितः उदैनं गोपादुषन्नदुषन्नुदहार्यः उदैनं विश्वा भूतानि स दृष्टो प्रयातिनम्
नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीदुषे अथो ये अस्य सत्त्वानो हन्तेभ्यो कर्णमः स्वाहा रमन्त धर्मनस्तोमयोगार्थियोग्यां याश्च देहस्तैषवः परादावनो स्वाहा अवदत्यतनस्त्वं सहस्राक्षतेषुते विशेषशल्यानां मुखा शिवोरस्सुमनाभव स्वाहा वेच्चन्द्रक्कवर्त्यमंशल्यो बाणवाग्मुदा अनेशन्नस्येषु महापुरस्य शङ्खति स्वाहा याते तिर्मे कृष्टमहस्ते भगवते धनः तयास्मान् विश्वदत्त्वमैक्ष्मया परिपूज स्वाहा नमस्ते अस्त्वायुधायानाथाय विष्णवे उभाभ्यां कृते नमो बाहुभ्यां तव धन्वने स्वाहा परिते धन्वनो हेतिरस्मान् रक्तो ईश्वरः अथो ये श्रीस्तवादे अस्मद् हितज्ञ स्वाहा नमो हिरण्यबाहवे सेनान्ये दिशां च पतये नमो नमो वृक्षे हरिकेशेत्य पशूनां पतये नमो नमः स्वस्पिञ्जराय कृषीमते पथीनां पतये नमो नमो बभ्लुषाय विव्याजिने पतये नमो नमो हरिकेशायोपवीतिने पुष्टानां पतये नमो नमो भवस्य हेते जगदां पतये नमो नमो रुद्रायादुदागिने क्षेत्राणां संजायवरानां पतये नमो नमो रोहितायस्थपतये वृक्षाणां पतये नमो नमो मन्त्रिणे वानिदाय वृक्षाणां पतये नमो नमो भुवन्ते वा यौषधीनां पतये नमो नमः उच्चैर्घोषाय क्रन्दयते पत्तीनां पतये नमो नमः कृत्स्नवीताय धावते पतये नमः स्वाहा नमः सहमानाय व्याधिन व्याधिनीनां पतये नमो नमः कुमाय शङ्किने स्तेनानां पतये नमो नमो शङ्किने तर्कनानां पतये नमो नमो वञ्चरे परिवञ्चरे स्थायोनां पतये नमो नमो चेतने परिजलायारण्या पतये नमो नमः सुगादिभ्यो दिगागुन्दभ्यो मुक्तनां पतये नमो नमो सिमभ्यो नक्तञ्जलभ्यप्रकम् नमो नमो श्रीजने गिरिधराय कुलज्जानां पतये नमो नमः ईशमद्यो तन्वारिभ्यश्च वो नमो नमः आतन्वानेभ्यः प्रतिदाने वो नमो नमः आयच्छद्यो सुजभ्यश्च वो नमो नमोऽस्यभ्यो विद्यभ्यश्च वो नमो नमः आसीने वो नमो नमः स्वरभ्यो जाग्रभ्यश्च वो नमो नमः चित्तभ्यो धावभ्यश्च वो नमो नमः समाभ्यः समापतिभ्यश्च वो नमो नमो अश्वेभ्यो अष्टपतिभ्यश्च स्वाहा नमः व्याधिनेभ्यो विद्यन्तेभ्यश्च वो नमो नमो गणाभ्यस्त्रगुंहतेभ्यश्च वो नमो नमो वृक्षेभ्यो वृक्षपतिभ्यश्च वो नमो नमो व्रातपतिभ्यश्च वो नमो नमो गणेभ्यो गणपतिभ्यश्च वो नमो नमो विरूपेभ्यो विश्वरूपेभ्यश्च वो नमो नमो महद्भ्यः चन्द्रकेभ्यश्च रथेभ्यो रथेभ्यश्च वो नमो नमो रथेभ्यो रथपतिभ्यश्च वो नमो नमस्ते वो नमो नमः चतुर्भ्यः संग्रहेभ्यश्च वो नमो नमः तक्षभ्यो रथकारेभ्यश्च वो नमो नमः कुलाय कर्मारेभ्यश्च वो नमो नमः पुञ्जिष्टेभ्यो निषादेभ्यश्च वो नमो नमः ईशकृभ्यो धन्वकृभ्यश्च वो नमो नमः स्वनिभ्यश्च वो नमो नमः श्वभ्यश्वपतिभ्यश्च वो नमः स्वा नमो भवाय च रुद्राय च नमः शर्वाय च पशुपतये च नमो नीलग्रीवाय च दिगन्ताय च नमः कवर्तिने च व्यक्त नमः सहस्राक्षाय च तदन्मने च नमो गिरिशाय च शिविविष्टाय च नमो मेघस्तमाय च नमो ह्रस्वाय च वामनाय च नमो बृहते च वर्षीयसे च नमो वृद्धाय च संवृद्धने च नमो अग्रियाय च प्रथम जनाय च नमः शीघ्रियाय च शीघ्राय च नमः ऊर्ण्याय च वस्वन्याय च नमः स्रोतस्याय च तेक्त्याय च नमो ज्येष्ठाय च कनिष्ठाय च नमः पूर्वजाय च परदाय च नमो मध्यमाय च अपगल्भाय च नमो दिगन्याय च बुद्धियाय च नमः प्रसर्याय च नमो याम्याय च क्षेम्याय च नमो उर्वद्याय च कल्याय च नमः श्लोक्याय च अवसान्याय च नमो वन्याय नमः श्रवाय च प्रतिश्रवाय च नमः आजुरेणाय च आजुरथाय च नमः शूराय च विद्वते च नमो बिल्वने च वचने च नमः शिवाय च शिवसेना नमो दुर्गभ्याय च हनन्याय च नमो विष्णवे च प्रभुषाय च नमो दूताय च प्रहिताय च नमो निषङ्गिने च चायसने च नमः स्वायुधाय च सुरन्मने च नमः सत्याय च मत्स्याय च नमः काट्याय च नेत्याय च नमः सोद्याय नमो नाद्याय च वैशुन्दाय च नमः कोट्याय च वट्याय च नमो वश्याय च वश्याय च नमो मेघ्याय च विद्युत्याय च नमः ईन्द्रियाय च नमो वात्याय च रैष्म्याय च नमो वास्तव्याय च वास्तुवाय च स्वाहा नमः सोमाय च रुद्राय च नमः ताम्राय च अरुणाय च नमः शिवाय